सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लोकसभा अध्यक्ष ओम बिरला संसद के गरिमा, मर्यादा आउ प्रतिष्ठा बना के रखे के हिदायत देलन हे सांसद सभे के। आरबीआई के नया गवर्नर संजय मल्होत्रा आज पदभार ग्रहण करतन। दिल्ली विधानसभा चुनाव में आम आदमी पार्टी कांग्रेस से कर सकऽ हे गठबंधन। तिरहुत स्नातक एमएलसी उपचुनाव में शिक्षक नेता बंशीधर ब्रजवासी निर्दलीय चुनाव जीत गेलन। बांग्लादेश में हिंदू सभे के अत्याचार पर अपन देश भर में होयल प्रदर्शन। मगही फिल्म स्वाहा कई फिल्म फेस्टिवल लेल चयनित कैल गेल हे। इंडिया गठबंधन में नेतृत्व के लेके रस्साकसी हे जारी। कुछ लोग ममता बनर्जी के चाहत नेतृत्व देवल। 2.7 करोड़ के स्वैग के साथे बंगाल के तस्कर के पुलिस कैलक गिरफ्तार। सीरिया में घुसलन इजरायली सैनिक। दमिश्क से 25 किलोमीटर दूर हथ इजरायली सैनिक। श्रीलंका के राष्ट्रपति अनुरा कमारा दिसानाया 25 तारीख से भारत के यात्रा पर अयतन। नेपाल में पेड़ से टकरायल एगो स्कॉर्पियो, 8 आदमी के मौत हो गेल तब 5 आदमी हो गेलन घायल। रॉयल भूटान के राज परिवार बोध गया पहुंचलन। गया टीशन पर टिकट चेकिंग अभियान में 1559 यात्री से वसूलल गेल 7.94 लाख रुपया। गुरारू में हावड़ा मुंबई मेल से कटके गुडरू के दूगो महिला के हो गेल दर्दनाक मौत। मगध मेडिकल कॉलेज में फर्जी डोनर कार्ड पर 86 यूनिट खून बेच देवल गेल। आउ अब कुछ खेल के समाचार। 12 बाजी के बादो लिरेन आउ गुकेश के मुकाबला बराबरी पर। खो खो विश्व कप ई बच्छर भारत में करावल जा सका है। 2034 के लेल फीफा आज लगा सका है सऊदी अरब के मेजबानी पर मुहर। भारत और ऑस्ट्रेलिया के बीच महिला एक दिवसीय तीसरा मैच आज से। भारत एकरा से पहले 2 मैच हार चुकल है। चली चले एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।